प्रणाम करे छी। यूट्यूब चैनल पर अहाँ सबके स्वागत है। एक चर्चा का भजन लेके आयल छी। बहुत प्यारा छे, लया संग छे, सुनबे तो बहुत अच्छा लागत तो लाइक सब्सक्राइब जरूर करो। चर्चा कैलो हम के ओने करे छ, चर्चा कैलो हम के ओने करे छ, तयो गुरु हमरा पे दया न करे छ, तयो गुरु पर दया न करे छ। चर्चा कैलो हम के ओने करे छ, चर्चा कैलो हम के ओने करे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ। पूजा कैलो हम के ओने करे छ, पूजा कैलो हम के ओने करे छ, तयो गुरु हमरा पर दया आवे छ, तयो हमरा पर दया आवे छ। चर्चा कैलो हम के ओने करे छ, चर्चा कैलो हम के ओने करे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ। भजन गेलो हम के ओने करे गावे छ, भजन गेलो हम के ओने गावे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ, तयो गुरु हम पर दया करे छ। लाले लाले फूल ले लो लड्डू चमकौआ, लाले लाले फूल ले लो लड्डू चमकौआ, तयो गुरु हमरा पर आवे नै छ दया, तयो गुरु हमरा पर आवे नै छ दया। लाले लाले फूल ले लो लड्डू चमकौआ, लाले लाले फूल ले लो लड्डू चमकौआ, तयो गुरु हमरा नै करे छ तू दया, तयो गुरु हमरा पर नै करे छ दया। लाले लाले फूल ले लो लड्डू चमकौआ, लाले लाले फूल लड्डू चमकौआ, तयो गुरु हमरा पर आवे नै छ दया, तयो गुरु हमरा पर आवे नै छ दया। आरती कैलु हम के ओने करे छ, आरती कैलु हम के ओने करे छ, तयो गुरु हमरा पर दया करे छ, तयो हमरा पर दया करे छ।